यही मेट्रो स्टेशन बनही संगवारी हो, नीचे से लेकर ऊपर तक। काबर के संगवारी हो, नीचे नीचे मेट्रो चलही त नीचे नीचे एक ठन स्टेशन रही, एक ठन ऊपर स्टेशन रही ना संगवारी, है ना। कोई भी दूसरा आदमी ला घुसे नहीं दे संगवारी हो, सिर्फ यहाँ काम करने वाला आदमी ला घुसे ल देथे। और यहाँ लिखा है संगवारी हो एमपी मेट्रो। तो संगवारी हो, सबो झन मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। संगवारी हो, आज आप मन ला दिखाने वाला हन, हमन जहाँ काम करन तिहाँ के पूरा सीन दिखाने वाला हन संगवारी हो। वैसे तो हम अधूरा अधूरा नीचे सीन दे, अब पूरा ऊपर से सीन मस्त दिखाने वाला हन। अभी हम संगवारी अपन के रूम के पास में, और देख सकत हो संगवारी पीछे बहुत सारे गाड़ी दिखत हे। एकर बा मैं दूसरा वीडियो बनाऊँ संगवारी हो, जरूर आप मन बा। त संगवारी मैं सबसे पहले निकलता हूँ संगवारी, आप मन देख सकत हो ये मेन गेट हरे संगवारी हो। ऐसे गेट बनाया है और सामने बड़ा बड़ा बिल्डिंग है संगवारी, आप मन देख सकत हो इस टाइप नजारा हरे। त संगवारी हो, ये सब्जी वाला है संगवारी, सुबह सुबह सब्जी बेचे लाथे भैया रोज दिन, है ना। और पतली पतली गली है संगवारी, और आजू बाजू बड़े बड़े बिल्डिंग मन है संगवारी, आप मन देख सकत हो इस टाइप नजारा हरे। त संगवारी कुछ देर के बाद मैं पहुंच गया बड़े चौक में संगवारी, चौक हरे संगवारी हो, इस साइड उस साइड चारों साइड रास्ता हवे संगवारी हो। और मोला जाना रथे ऐसे सीधा, आप मन देख सकत हो ऑटो आथे उस साइड से। त संगवारी कुछ देर के बाद में मैं हर पहुंच गया अपन काम के साइड में। आप मन देख सकत हो मेट्रो के चित्र बने संगवारी हो, ओमे का बोलते हैं टीना जैसे ओमे। और यहाँ गार्ड हमेशा तैनात रहथे संगवारी, आप मन देख सकत हो। कोई भी दूसरा आदमी ला घुसे नहीं दे संगवारी, सिर्फ यहाँ काम करने वाला आदमी ला घुसे ल देथे। और यहाँ लिखा है संगवारी हो एमपी मेट्रो और वर्क इन प्रोग्रेस, ऐसे टाइप लिखा है संगवारी हो, एमपीएम ऐसे लिखा है संगवारी हो। तो आप मन देख सकत हो संगवारी हो, ये गार्ड एनी टाइम रहथे संगवारी हो, ये आदमी तो घुसे ल दे नहीं, जे काम करथे वही घुसथे। और जो घुसथे ना संगवारी हो, तेला सबसे पहले आइडेंटिटी कार्ड मांगथे संगवारी। आप मन देख सकत हो, ओही बर लाइन लगाइन हे। और संगवारी सबसे शुरू में आप मन ला देखे ले मिली संगवारी हो बरगद के पेड़, ये बहुत पुराना बरगद पेड़ है संगवारी, आप मन देख सकत हो, है ना। तो ऐसे टाइप नजारा है संगवारी हो। और हमला जाना रथे ये वाला रास्ता से संगवारी, साइड बाइक वाइक मन भी है संगवारी हो, जो कि काम वाम करे ला आथे, ओमन के बाइक हरे यहाँ। और ये हरे संगवारी हो गाड़ी वाड़ी साफ करे के संगवारी, मशीन वगैरह साफ करे के हरे संगवारी, आप मन देख सकत हो यहीं साफ करथे खड़े करके। तो सीधा रास्ता है संगवारी, हमला सीधा जाना है संगवारी मस्त वाला। सबसे पहले संगवारी आप मन देखो संगवारी, ये हरे पानी मोटर संगवारी, यहीं से पानी सप्लाई होथे संगवारी हो। और ये बरगद के पेड़ में ऐसे टाइप लिखिन हे संगवारी हो। और आप मन देख सकत हो यही साइड से हमला जाना है संगवारी हो, सीधा होते हुए। इस साइड मशीन वगैरह मन भी है संगवारी हो। और आप मन देख सकत हो इस साइड मेट्रो स्टेशन बनी संगवारी, जो सामने में देख सकत हो गड्ढा दिखत हे, वही मेट्रो स्टेशन बनी संगवारी, अंडरग्राउंड वाला आप मन देख सकत हो, है ना। इतना गड्ढा होगे संगवारी, उसके बाद में और थोड़ा सा गड्ढा करना है कथे संगवारी, एक दो लेयर गड्ढा करना है, उसके बाद में यही मेट्रो स्टेशन बनी संगवारी हो, नीचे से लेकर ऊपर तक। काबर के संगवारी हो, नीचे नीचे मेट्रो चलही त नीचे नीचे एक ठन स्टेशन रही, एक ठन ऊपर स्टेशन रही ना संगवारी, है ना। तो आप मन देख सकत हो सामने में मशीन वशीन मन है संगवारी हो, एक्सकेवेटर बाइक मन है संगवारी, है ना। तो ऐसे टाइप के नजारा हरे, आप मन देख सकत हो इस साइड के नजारा ऐसे टाइप के हरे संगवारी। साइड दो लेयर होगिस हे संगवारी हो, तीसरा जारी है, और इस साइड भी दो लेयर होगिस हे और तीसरा भी होगिस हे, तीसरा में चैनल नहीं लगे संगवारी। और नीचे भी मशीन है, आप मन देख सकत हो ऐसे टाइप के नजारा हरे। और ना संगवारी हो, एक बात बताना चाहूँ संगवारी, ये गड्ढा में हमेशा पानी रहथे संगवारी हो, काबर कि भैया किनारे किनारे से बहुत सारा पानी निकलथे ना संगवारी, कतना भी मशीन चालू कर दे, लेकिन संगवारी यहाँ के पानी आबेच नहीं करत हे, तेकर मारे संगवारी, है ना। तो आप मन देख सकत हो ऐसे टाइप नजारा हरे। और सामने साइड में बिल्डिंग मन है संगवारी हो। तो चलो संगवारी, आप मन ला ये साइड के नजारा दिखाऊँ संगवारी हो, वो साइड जो कि टिप्पर खड़े हे, वो साइड के नजारा दिखाऊँ संगवारी हो आप मन ला। तो आप मन वीडियो में मस्त बने रहो संगवारी हो। और सबसे पहले संगवारी हो, आप मन देख सकत हो कि यहाँ नाली बने हे संगवारी हो, नाली चारों ओर बने हे भैया। यहाँ के जो पानी निकलथे तेला नाली के माध्यम से एला बाहर भेजथे संगवारी हो। और आप मन देख सकत हो ऐसे टाइप के नजारा हरे, ये साइड भी नाली बन गई संगवारी हो, पूरा चारों ओर नाली ही नाली है संगवारी हो, ताकि वो जो पानी जो पकड़थे ओला ये नाली के माध्यम से बाहर निकालथे संगवारी हो। ऐसे टाइप के नजारा हरे। और ये चारों ओर लोहा के ये लगाए हे भैया, ताकि कोई गिरे विरे मत वैसे बोल के। त संगवारी हो, मैं आगे बढ़त रहे संगवारी, आप मन देख सकत हो, इस साइड गैस वैस है संगवारी, बहुत ऑक्सीजन वगैरह गैस और का का गैस कहते हैं तो ये संगवारी। और सामने में साहब मन के ऑफिस हरे संगवारी हो, आप मन देख सकत हो संगवारी हो, यहाँ कुछ ऐसे सावधानी बोर्ड लगाए हैं भैया, कैसे टाइप काम करना है, कैसे काय करना है, तेला पूरा यहाँ डिटेल लिख के चिपकाए हैं संगवारी हो। ऐसे देखना है कैसे बच के काम करना है ताकि दुर्घटना मत हो, ऐसे टाइप संगवारी हो। और साइड साहब मन, बड़े बड़े साहब मन यही वाला में ऑफिस में रहते हैं संगवारी हो। तो आप मन देख सकते हैं हनुमान मंदिर भी है संगवारी हो। और संगवारी मैं आगे बढ़त हूँ, आप मन देख सकत हो संगवारी हो हरे मशीन, मतलब हाँ मशीन संगवारी जो कि वजन तौले वाला। और आप मन देख सकत हो इस साइड हमर मशीन मन है संगवारी हो, ग्राउट मशीन और ड्रिलिंग मशीन मन है संगवारी हो। और ये साइड देख सकत हो संगवारी, ये साइड हरे लोहा, आप मन देख सकत हो संगवारी, ये लोहा ला जो नीचे में लगत हे, वही वाला लोहा हे संगवारी हो, काट काट के नीचे में मस्त वाला लगत हे संगवारी हो, है ना। और आप मन देख सकत हो, ये नीला नीला, ये ह संगवारी हो, लोहा ला ए साइड से ओ साइड पकड़ के जाथे संगवारी, ते वाला हरे, जाके वजन बहुत रथे ना लोहा, त ओही में इधा उधा करथे संगवारी हो। और लोहा काटने वाला मन भी बहुत सारे हे संगवारी, आप मन देख सकत हो, है ना। और क्रेन हरे संगवारी, क्रेन भी आप मन देख सकत हो कतना बड़े लंबा हे संगवारी हो, क्रेन के थोथना ह, है ना। त संगवारी हो, स्टोर हरे संगवारी हो, हर मतलब गली के किनारे किनारे में स्टोर बनिस संगवारी, आप मन देख सकत हव। और वो सामने में आप मन देख सकत हव, वो हरे संगवारी हो रेस्ट रूम, जो कि लेबर मन के रेस्ट रूम हरे संगवारी हो, आप मन देख सकत हव। ये लेबर वाला रेस्ट रूम हरे, यहीं खाना खाथे संगवारी हो। और ये साइड सीमेंट रखाय हे संगवारी एमे। और ये हरे संगवारी शौचालय, बाकायदा शौचालय वगैरह संगवारी हो। और ये हरे पीने के पानी, हाथ धोने के पानी ला तो पहले आप मन ला वीडियो में दिखाय रहेंव संगवारी हो। और ऐसे टाइप नजारा हरे, ये अंदर हरे संगवारी रेस्ट रूम के अंदर के मस्त बेंच वगैरह हे संगवारी, मस्त बैठ के आराम कर सकथन ऐसे टाइप के। और देख सकत हव संगवारी, मैं फिर से आ गे हंव बर रुख के पास में और आप मन ला दिखाएंव संगवारी हो, का बोलने से दूसरा साइड के रास्ता। अभी ये मतलब ये साइड के रास्ता दिखाने वाला हंव, पहले ये साइड ले दिखाएंव संगवारी आप मन ला, अब दिखाने वाला हंव ये साइड से। तो चलो संगवारी, ये साइड के नजारा आप मन ला मस्त वाला दिखात हंव संगवारी हो। आप मन देख सकत हो, ये मन लड़का मन डीजल भरथे संगवारी हो मशीन में, और यही रास्ता से होके हमला सीधा जाना हे संगवारी हो। आप मन देख सकत हो, है ना। त संगवारी हो, हमन आगे बढ़े संगवारी हो, ऐसे टाइप के नजारा रहिस हे। ए साइड भी ग्राउट मशीन वगैरह मन रहिन संगवारी हो, कंप्रेसर वगैरह मन रहिन हे। आप मन देख सकत हव, ये साइड भी हमर सामान हे संगवारी, हमर कंपनी के सामान मन हे। और किनारे किनारे में लोहा वाले लगे हे संगवारी हो, ताकि कोई बाहरी आदमी अंदर घुसे ना बोल के ऐसे लगाए हे संगवारी हो। और आप मन देख सकत हव संगवारी, मन ग्राउट मिलावट करथे संगवारी हो, जो कि वो होल में डालना रथे वो वाला ग्राउट। और आप मन देख सकत हव संगवारी, ऐसे टाइप के नजारा हरे संगवारी हो। और संगवारी हो, ये साइड वही सामने तक के ही कंक्रीट करे हवे संगवारी हो, डामरी मतलब सीसी रोड हरे। ओकर बाद में उस साइड ऐसी हे संगवारी। और किनारे किनारे में आप मन देख सकत हो, इस साइड भी स्टोर बने रहिस हे संगवारी हो। और इस साइड भी काम चलत हे किनारे किनारे में, आप मन देख सकत हव। इस साइड भी मशीन वगैरह मन हरे। और इस साइड ना संगवारी हो कंक्रीट नहीं करे हे संगवारी, ऐसी हे, मिट्टी हे, काबर कि धान रोड ह सकरी हवे, तेकर सेती संगवारी हो, आप मन देख सकत हव, है ना। तो इस साइड भी किनारे किनारे में लोहा लगा दीन संगवारी, लोहा वाला, ताकि कोई गिरे विरे मत बोल के, ऐसे टाइप नजारा हरे। और आप मन देख सकत हव ऊपर में कैमरा लगे हे संगवारी, हर जगह कैमरा लगे हे संगवारी हो। यहाँ तो हर कदम में कैमरा लगे हे, ताकि कहीं सामान चोरी उरी ना हो बोल के। और संगवारी हो, अतरे तक हरे वीडियो, यहीं तक हमन आए रहेन, तब मिलबो अगले वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।